अरे हमरा के मरले बाड़ो मुअली के मरवा हो जात बानी नाती हम नई हरवा हो जात सारा पोंटा छिरी के भर दो रहते ये हमनी के औरतियनों के माने के परी भैया नौकनी के रोए में देरी बा ना हंसे में देरी बा। भाई अगर नैहर से आ जाले उपेंद्र जी तो गोड़ पर गिर जाए सन आ भैया आ हो ए भैया भैया तब मोटरी के गाने काहे गौनी यानी औरत कहती है जब अपने माई के छोड़ता तो लोग छोड़ देता। एक सच से चटनी है एक तरह से शिक्षा हो। औरत कहते कि माई के छोड़ दे ले बाप के छोड़ दे ले माई काहे छोड़े मेहरारू तो 1000 रख ले पैसा के कमी पैसा रही तो मेहरारू का हई के पूछता ये लोग तो बकरी खानी लहासी डोक दे लेकिन माई मिली अब ओदर से पैदा होके के मौका ना मिली। मेहरारू तो बाप रे माल के तो कमी बा होइलो तो आई एकदम छीतार के ओढ़नी पसार के पैसा के तो जरूरत बा मर्दवा कहीं के हाल अब उठिया तो फिर कहीं जाए तो भैया तो रोज अपना मेहरारू के संगे फोटो खिंचाओ ई करे काहे ज्वलन बाबरा बुझाते नहीं के तू ना खिंचावे ला कारण बाम जान न की अब ये खोलवा पे लागल पड़ो तू कर मेहरारू कंडे रहो जान तर जे फोटो में चाहिए तो एक नयन कुमारी चिन्हा ना ओ करा कहती एगो सीसैली गोलियों में लगाओ के तो एगो मर्दे मेरा के झगड़ा होके जाता। अब मर्द मेरा के झगड़ा में आनंद बाबू बड़ी आनंद आवेला लेकिन आनंद आवेला कब मर्द रूसल क मेहरारू मनाओ थोके तब कोहनाए के मन करला कब मनौनिहार होके तब मारा मारी करे के मन करला कब छोड़ौनिहार होके तब मेहरारू के इनार में कूदे के मन करला कब इनार पर 10 आदमी नहात होकस तो कहीं ना ये चावरा में चल के इनार में कूद जो वही चीज जाई जहाँ भीड़ लागल बा। चावरा में रेल से ना कटाई ढाला पर कटाई ये तले लाला उठा के फेंक तब मर्दे मेहरारू के झगड़ा में बड़ी आनंद आवेला। अगर मर्द रूस तनी और बढ़ाओ साड़ू भाई और बढ़ाओ मर्द अगर रूसल बाड़े आ मेहरारू जाके कहते सुन तनी बात खती कोना जाइले आज के बाद क्रिया खाए बरुआ हम ना बोलो चली तनी बकरी के लेड़ी के घुघनी बनल बनी खा आ कटहर तो बाजार में ना मिलल हो तो मन करके 5 दिन औरी ना खाई कारी जतने मनाई मोगी उतने मर्दा चुना ले सुनतानी कहर चल के खाना लिए हम क्रिया खाते ना बोले ना खा जाओ तब मौगी से कितना दिन के रूसी भैया 2 दिन 4 दिन 5 दिन 6 दिन 1 हफ्ता एक दिन ऐसा समय आ जाए जो पूछले बंद कर दी अभी लगिए पेड़ा जो है भूलाइलो अगर टोकलस तो हम हवा के खइबे करे आ पूछले बंद कर देलो सोचतिए जे जा खइबे चाहे ना खइबे हम बनावे ना जाए अभी फिर में बड़े जे कब बना के ध के सूते जाती है जैसे बना के ध के गइले समौगी आ तले पाला तो सटर भी जे मुअनु खाता रे किना आ तले कुकुर खानी निकल के बाप रे तरकारी तो तरकारी है आ भात तो भात
अब मौगी के देखा हो निहोरा करतन या तो ना खैल ह बैठ के अनहरे में गेल हत नु बाड़ो अब का करिए कोहर का कोई खाई ना तो मुई करे ई कोनो मतलब होलो 5 दिन मनौलू एक दिन और ही मना दे तू तो का हो जाई तो के पेट में चूहा कूदत रहो उहे गो मर्द में का झगड़ा हो के जाता। फिर जो हमार सूरज बेटा उपेंद्र बाबू ई लइका भर दे कलकारे हो और वो गइल बनियो गांव में लेकिन लइका के रुआ चेक नहीं कइले 5 साल गइले बड़ा 50 साल गइले को आदमी चिन्ह तब नु 100 हाली चल आदमी ना चिन्ह। फिर पूरब यादव जी आनंद यादव जी के सुपुत्र अभिनंदन पूरा बाबू के बहुत बहुत शुभकामना बा उहे गो मर्दे में के झगड़ा के जाता सुनता रो कहा पार्टी बहुत हाई लेवल बाबा का करते और घरवा में का बात बा तनी बाहरवा इबू का बात बा बोली देखो ना कोई रनिया रुइया आनंद बाबू के ससुरारी अच्छा औ जी बड़ा लोग हल्ला रोला बड़ी लोग खात रोला अच्छा अच्छा तो हम खोइनी है ना भीड़ में अच्छा एक तो छोड़ दे बस सोचे ने कहीं टेबल पर हम दबा जाए दूगो रोटी हमरा के बनाओ अरे वो तो खाली खाई के फिर में रही ली तार भाई कमाए के फिर में रहले कमाए हम तो खाई के रे खाना बना खाना ना बनी फट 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 खाना ना बनी काहे ना बनी रे अलगा होखी खबरदार अलगा का नाम ले लू तब मार के कतर कतर तहर गुदारा उगाड़ दे खाना बना खाना ना बनी हम कहता नहीं खाना एक में बनी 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 हम कहतनी ना बनी ना बनी ना बनी ना बने बू ना तार कहते माई के छोड़ दी बाप के छोड़ दी उपेंद्र मेरे को छोड़ भाई छोड़ दी आनंद यादव जी के छोड़ दी हरकेश तिवारी जी के छोड़ दी हमार सरवा बाबा वाल्मीकि छोड़ दी ना बने बू ना बने बू मार के बुआइए दे धरा पोहनी के धन हमारा धन धन हमारा असली मर्द मेहरारुए के मारेला आ मेहरारू के मारेला सदा पसेना छोड़ देले सन जानते नहीं खो पूछते नहीं खो तारा बहनी के बाप रे बाप जान जो थूर के धो दे आ कोनो मर्द में झगड़ा हो जाओ औरतिया को देखे वो टोलवा में का हारा बोली मत कह खाली तू यही में रहेली लोटा में पानी दे मैदान हो मर्दाना के झगड़ा में ना जे मौगी के बड़ी धर हरिया लागी उहे मेहरारू जब तू 4 लात खइलस अब त तिरिया चरितर धइलस धइला स्टैंड तन ले आओ तो बाबू बहुत बेस बजाओ तनी रुआ माइक में मारा बेस के प्रेमी हो का हो है टोन ऐसा का बोली टोन ला ज्वाला प्रसाद यादव जी के सुपुत्र विनय कुमार यादव जी 1 मुट्ठी रुपया दिल मानी बाबू का ढेर शुभकामना है छोट करे उतना लामा रहती तो हम सीआरपीएफ के जवान हो गए मलेठी में हमार बहाली हो गए तू हंसत भले अपना भाई के लेकिन क्या करी जब मिलल ऐसे लार तो जमीन पर सट गई रिजाइन देके आवे के पर गई वह 2-4 लाख जब खइलस तो तिरिया चरितर
सारा पोंटा छिरी के भर दो रहते ये हमनी के औरतियनों के माने के परी भैया ना कनी के रोए में देरी बा ना हंसे में देरी बा। भाई अगर नैहर से आ जाले उपेंद्र जी तो गोड़ पर गिर जाए सन। आ भैया आहो ए भैया भैया का हो बकरिया बियाइल बिया दूगो खसु बियल बिया आ भैया भैया का हो मोहन के दिनैया ठीक हो गई। आ भैया भैया का हो छबीला वो कैसन बाड़ी। आ भैया आ माई ई रे ए माई रतिया नतिया मारी के आमुआवाला सुरे ए माई। अरे देखबो हमारा घरवा में के रोता हो। अरे हमारे मझली भौजी हवी उपेंद्र जी यो सारे लगी। अब बताई अपना बहन के भौजी कहता इस सरवा कितना चढ़ल बड़ खानदान तारा घर में ना रहे कहाँ जाइबे ना रहे रे कहाँ जाइबे अरे नतिया के बेटा ना रहे रे कहाँ जाइबे रहे को छबिलवा बसे अलगा रहबे मार का तार पुट्ठा काट लेबे ही बेरा हमर पुठा कटबे हाँ जौनो पाभर लागत नहीं तौनो ना लागे। अच्छा तो तोर अगर जीवतिया के दही कहाँ से आई रे 6 जना बानी सो सुई दे दे के निकाले सर आ एक बार होलसेलर में पहना हम ना रहे तोरा घर में कहाँ जाइबे ना रहे रे कहाँ जाइबे अरे नथिया के बेटा तारा मुंह में गोबर डाली हम ना रहे तोरा घर में कहाँ जाइबे अरे हमरा के मरले बाड़ा मुअली के मरवा हो जात बानी नाती हम नई हरवा हो जात बानी नाती हम नई हरवा हो जात आ भैया हो ए वाल्मीकि भैया तारा बहिनिया के मारी के मुआवाला सिर ना रहे तोरा घर में ना रहे हमरा के मरले दुर्गा जी मनोकामना पूरा करो। हम ना रहे आनंद बाबू ना रहे हम एकरा घर नाती बुढ़ऊ बेटा मरले बाया के घूरा बैठल बानी नाती हम नहीं हरवा
ए भैया ये हमार बड़का भैया है नैहर में पहुंच गइल बानी अब हुकाइल बानी और रुपया देता नहीं ये नाती गुरु हथे कोई रोले आओ अब तोरा घर में ना रह रे नतिया के बेटा कहां जाइबे ए बुढ़ऊ अपना लड़का के रुआ डांटे की ना लड़का का डांटबा की ना बुढ़ऊ मार का छाती तू दलबा नाती घूरा पैसा दी लड़का के कान काट के छोड़ दल बने रुआ नाती बुढ़ऊ देख त कितना दिलदार बनी चाचा कहते हैं लड़का के कान काट के छोड़ दल बनी ये हुकत रहो ना तोहरो बहिनी आदेला सवारा के गारी झाड़ू से मरले भी आए कर हतारी फिर चाचा के लगे चाचा कान काट के छोड़ बड़ा नाती बेटा का ना दी चाचा के गोड़ लगता नहीं प्रणाम करता नहीं देवता के समान बनी आशीर्वाद दी लेकिन लड़का के अपना डांटी बहुत मरले पड़े अरे वजह के पंचायत न करे हां ओकर माई मारती है ऊ मारता ओकर बहिनिया देला सवार के गारी झाड़ू से मरले बाड़ी ओकर हतारी अब हम खाई ले बाकी का जहरवा हो जात बानी उड़ाऊ हम नहीं हरवा हो महादेव रुआ के निरोध रख अब नहीं रहम नाती हम तारा घर में भौजी के भले लुगा फीचम नहीं हार में अब ना पढ़ाई में हमके प्यार के पहाड़वा हो जात बानी नाती हम नहीं हरवा हो जात बानी न रह
आ तू मुआनु हम पिटाइल बानी आई है नाती छोट आई आई दू मोटरी मरले बानी दू गो पद तारा मिली हो सकता हम कोनो देवता तो होई ना लेकिन आवेला समय में कोनो आइए सब तरफ बने के बाद तैयारी रहियो। अरे मान जा अब मान जा ना माने मान जा एगो रसगुल्ला खा लो मान जा ना माने रे नतिया के बेटा अरे मान जा लो ना केरा अरे हाय हाय छवि लेवाबो हाय है सब कर रोले बिया हाय है सब कर रोले बिया कहते चले फिर हमरा